थोड़ा थोड़ा सा प्यास डालो, थोड़ा थोड़ा घी, ऐसे से ऑमलेट तैयार करो जी। थोड़ा थोड़ा सा प्यास डालो, थोड़ा थोड़ा घी, मज़ेदार ऑमलेट तैयार करो जी। थोड़ा थोड़ा सा प्याज डालो, थोड़ा थोड़ा घी, मज़े का ऑमलेट तैयार करो जी। थोड़ा थोड़ा सा प्याज डालो, थोड़ा थोड़ा घी, थोड़ा सा प्याज डालो, थोड़ा थोड़ा घी, मज़े का नाश्ता बना दिया जी। थोड़ा थोड़ा सा प्यार डालो, थोड़ा थोड़ा घी। काम तो करना है, खुश होके करो तो मज़ा आएगा।